देख लो, बने हे ना, मजा आथे। भारी भरे जवानी हे दादा। हे ऊपर वाले, एकर जवानी ला मत भरबे, नहीं तो जीते जी कांड हो जाही ना भांचा। एकर जवानी ला देख के हमर एक झन भाई कमेंट करे हे, ललिता के पपीता हालत हे। बोल सियावर रामचंद्र की जय। त संगवारी हो, जय जोहार। की हालचाल? एकदम बवाल। आज की वीडियो में हमर छत्तीसगढ़ के बबलू अउ खुशी ब्लॉगर के बारे में बात करने वाला हन। ब्लॉगर? ना, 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 ब्लॉगर नहीं, ये मन ला बोलना चाहिए, हाँ, बबलू ला बोलना चाहिए लुकौल, अउ खुशी ला बोलना चाहिए राम बाई। हाँ, ये ठीक रही। त अपन अपन कुर्सी के पेटी ला बांध लो, चलो करथन इही बकबक। पहिले चूड़ी तेहा न दीती रे वो रानी, पहिले चूड़ी तेहा धीरे धीरे, हे दे न दीती रे, बाई डारन देना वो, जने ते डरावे वो धीरे धीरे। अरे रे बबलू, तोर में डारे के बात करत हे खुशी ह, कइसे करबे? नहीं तो आने वाला टाइम में भैया एकर लइका मन होही, है नी? अब वंशज बढ़ही, त बात करिन बबलू ला वही माँ कहि दिही, अउ एकर खुशी ला वही बाबू कहि दिही, त एकर लइका मन। फिर बबलू ला बोल दिही भैया, पापा, पुप्पू कहि दिही त। का खात हस रे? सिलेटी। What do you mean by सिलेटी? पेंसिल। ओहो, इसने मत चाबा भाई, माँ कसम बबलू, बबलू ये वीडियो देखे सोई ना, काश एको दिन इसने मोरो ल चाबतिस। इसे जरूर सोचिस होही बबलू हा, लेकिन बोलिस नहीं होही, काबर वो खुदे फंदा गे हे जाला में, कायच करही बबलू हा। संगवारी हो, एकर मन के तो रील के क्वांटिटी एकदम भर भर के चलते रही, एकदम दबा के चलते रही, लेकिन एकर मया के जो रेलगाड़ी हे वो कहाँ तक चलही, आओ देखथन आज की वीडियो में, है नी? तोर पर इतना भरोसा करत हन यार, लेकिन तुम भरोसा तोड़ दे यार। भरोसा तोड़ दे ना, भरोसा तोड़ दे ना मोर। मोला लगे रहिस हवय, ए दिन जरूर आही एक ना एक दिन। अइसने हमर एक झन अउ कंटेंट क्रिएटर आए रहिस हवय, जेकर नाम हे रौनक अउ पिंकी। भाई एकर मन के खैर अभी ब्रेकअप हो गए हे, ब्रेकअप हो गए तो यहाँ तक तो ठीक है, लेकिन हमर रौनक भैया हवय जो बन गए हवय शायर, और जो पिंकी मैडम है वो बन गए हे फायर। खैर ये सब ला छोड़ो, हमर मेन मुद्दा में आगे बढ़थन। का कहते, स्टेशन के आगे जो जंगल झाड़ी जाथे नी पुल, पुलेच में, मतलब पुल के आगू में हवा नीचे कती। रोवत हे यार। गलती करे, एकर मतलब मत चल तो ना दे, ओकर करा। मैं भाई रो मत, चुप कर। अउ कछु गलती करते तू नहीं वे, तो तू मत करे हो। त ते कैसे कोई अउ लड़की ला मैसेज कर देबे? तो चल थोड़ी ना दे, ओकर करा मैं। लागत हे टुरा ला बनेच बजा दे। भाई के बैकग्राउंड ला देख के लागत हवे ना, वीडियो खतम होही, तुरंत एकर गड़ास ला निकालही, तुरंत बदला लेही। बैकग्राउंड ला देख के समझ सकत हव का होही। देखे वो खुशी निकल गे नहीं तोरो डौका नियत खोट्टा। मोला तो लगेच रहिस हवय। कैसे देथस कि नहीं बबलू ला एको कन? मया के बात करत हंव पगली धमवा। अब का पता रे भैया, बबलू ला मजा नहीं आइस होही तोर में, त बाई चांस कर दिस होही का मैसेज। जय जोहार संगवारी, तो आज मैं आ गया हूँ कैफ़े। कैफ़े में जाते साथ संगवारी मैं ऑर्डर कर दे रहेंव फ्रेंच फ्राइज, जो कि खाए में बहुत ज़्यादा टेस्टी रहिस हे। और संगवारी यहाँ पर मोर बहनी है ना, पूरा सॉस ला गिरा दे रहिस हे और अपन मुँह ला छुपा दे रहिस हे। और ओकर बाद संगवारी मैं ऑर्डर कर रहेंव मंचूरियन, और ये भी बहुत ज़्यादा टेस्टी रहिस हे संगवारी हो, बहुत ज़्यादा टेस्टी रहिस हे। ओकर बाद संगवारी मैं करेंव पेमेंट वगैरह। तो चला संगवारी हो, आप मन ला एक ऐसे गेम के बारे में बताहूँ जेमा आप मन घर बैठे बैठे पैसा कमा सकत। तो सबले पहले आ जाना है आप मन ला मोर इंस्टाग्राम के बायो में, बायो में। बस भाई बस, अउ मत बता यार, झल्ला जही भाई, बतात हूँ। भाई ते 100 रुपया के खाए नहीं होबे अउ तोर पैसा सिरा गे, हैं? भाई एकर मन के मंचूरियन खाए के बाद पचिस होही ना, तब घर में गिस होही सबसे पहली तो। अब फेर एक ठा प्रमोशन वीडियो बनिस होही। तो देखो गाइस, मैं आज इतना सारा मंचूरियन खा के इतना सारा हगी हूँ, और आप सभी को भी इतना सारा हगना है, और कैसे हगना है इसको जानने के लिए और इतना सारा पैसा कमाने के लिए सबसे पहले तो मेरे एकदम इंस्टाग्राम के बायो में लिंक है, उसको छूना है, क्राउन 11, और आप सबको एक स्पिन करना है, उसके बाद पैसा पैसा। ये तो लेटेस्ट न्यूज है। त संगवारी हो, आज बर अतना ही, मिलथन एक वीडियो मा, मजेदार वीडियो मा। अउ मोर चैनल अभी सब्सक्राइब करहू अउ नहीं करहू तभो बढ़िया है, कोई दिक्कत नहीं। वीडियो ला तो देखत हो, लेकिन लाइक जरूर से कर दू अउ सब्सक्राइब जरूर से कर दू। त मिलथन एक मजेदार वीडियो मा।